जी, खानपुर तालुके जे नापरकोट थाणे जी हद शिकारपुर कशमोर इंडस हाईवे ते फुरज इरादे सां बीठल टे ॾोहारी मोटरसाइकिल सवार टे ॾोहारी हथियारबंद बीठल हुआ, जंहिं दौरान गश्ती पुलिस उतां गुज़र कयो त पुलिस ऐं ॾोहारनि में फायरिंग जी ॾे वठि थी। जेके मोटरसाइकिल सवार जेके टे ॾोहारी आहे मौक़े ते मारिजी विया, जॾहिं त हिकु पुलिस एहलकार जेको पुलिस मोबाइल जो ड्राइवर हो उहो ज़ख़्मी थी पियो आहे। जॾहिं त ॿिनि ॼणनि ॾोहारनि जी जेको आहे रबनवाज़ तेगाणी ऐं अज़ीज़ जाफ़री तौरु सुञाणप थी आहे, जॾहिं त टे साथीअ जी जेका ॾोहारियुनि जी अञा सुञाणप न थी सघी आहे, जंहिंखे नादरा जी मदद सां सुञाणप जो सिलसिलो जारी आहे। होॾां पुलिस दावा कई आहे त पुलिस ऐं ॾोहारनि में मुक़ाबिलो थियो, जंहिं दौरान टे ॾोहारी मारिजी विया आहिनि ऐं हिकु एहलकार जेको आहे उहो ज़ख़्मी आहे, जंहिंखे सखर जी निजी अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे ऐं जंहिं सबबु इलाइक़े में जेको आहे वॾो ख़ौफ़िरास छाइजी वियो आहे। आख़िरी इतलाउनि ताईं मुक़ाबले जो जेको केस दाख़िल हो उहो अञा ताईं दाख़िल न थी सघियो, जेको कची ड्राफ्ट थी चुकी आहे ऐं जॾहिं त थोरी देरि में इहो पुलिस मुक़ाबले जो केस बि दाख़िल थी वेंदो, जेको जॾहिं त जेके मारिजी वियल ॾोहारी आहिनि उन्हनि जा जेके पुलिस लाश हथ करे खानपुर अस्पताल मां पोस्टमार्टम कराया आहिनि, जॾहिं त हिन वक़्त ताईं उन्हनि जा वारस ज़ाहिर न थिया आहिनि। उहे टेई मारिजी वियल ॾोहारियुनि जा जेके पंहिंजो लाश आहिनि उहे जेके आहे कानपुर अस्पताल जे सर्दखाने हवाले थी विया। जॾहिं त ॿिए वाक़िए में थाणे कोटशाहू साॻे ई खानपुर तालुके जे कोटशाहू थाणे जी हद में जेको आहे उमर ऐं शींहं शालकाणी जतोइन जे ॿिनि धुरनि में पुराणी शिकत आणण तां वाक़ियो पेश आयो आहे, जंहिंमें हिकु जेको मूसा इसाक़ शालकाणी जेको आहे मारिजी वियो आहे, जॾहिं त मक़तूल जो लाश वारस खणाए खानपुर अस्पताल पहुता आहिनि। जॾहिं त पुलिस जेका आहे उन कोटशाहू थाणे जी जंहिंसां SHO आहे जान मोहम्मद बंगलानी जंहिंसां राब्तो थियो आहे, जंहिं चयो त पुलिस इहे पाण में धुरियूं विड़ियूं हुयूं ऐं उन्हनि खां पोइ NC कराए विया। इन खां पोइ वधीक वाक़िए लाइ जेको आहे इतला न ॾिनो वियो आहे त कोई हिकिड़ो धुरी जो मारिजी वियो आहे या न मारिजी वियो आहे। होॾां त जॾहिं त पंहिंजो मक़तूल जी धुर जो इल्ज़ाम आहे त SHO जेको आहे कोटशाहू जान मोहम्मद बंगलानी ऐं जेका जवाबदार धुर आहे इहे ॿई मिली भगत करे असांजे नौजवान खे मारियो आहे, क़तलु कयो आहे, जॾहिं त असांजो केस बि दाख़िल न पियो कयो वञे ऐं हिन वक़्त ताईं आख़िरी इतलाउनि ताईं वाक़िए जो केस दाख़िल न आहे थी सघियो। टे वाक़िए में जॾहिं त इहो थियो आहे त रुस्तम थाणे जी हद में ॻोठु आहे सूमर बडाणी जतोई, जिते ग़ुलाम मोहम्मद ऐं मोहम्मद हसन जेको आहे बडाणी जतोई जे धुरनि में पुराणी शिकताण हलंदड़ आहे ॿिनि भाइरनि में, जंहिं तां पंहिंजो हिकु नौजवान जेको आहे अब्दुल वहाब पुटु मोहम्मद हसन जतोई उहो जेको आहे पाणीअ में उनजो ॿुॾल लाश सारियाले फ़सुल मां हथ आयो आहे, जॾहिं त उन्हनि जे भाउ जेको मक़तूल जो भाउ आहे रबनवाज़ बडाणी जतोई उन इल्ज़ाम हयो आहे रुस्तम थाणे ते पहुची NC बि अहिड़ी दाख़िल कराई आहे त मुंहिंजे भाउ खे जेको आहे चाचे ग़ुलाम मोहम्मद वारनि ऐं उनजे पुटनि जेको आहे खणी वञी ज़बरदस्ती ऐं सारियुनि जे फ़सुल में ॿोड़े करे मारे क़तलु कयो आहे, जंहिंजी जांच कई वञे, जंहिंखां पोइ पुलिस अहिड़ी NC दाख़िल करे इहा जांच शुरू करे छॾी आहे। जॾहिं त SHO रुस्तम पंहिंजो अयास खखराणी सां राब्तो थियो आहे, जंहिं चयो त वाक़िए जो क़तल जो जेको वारस इतलाह ॾेई विया आहिनि। मक़तूल जो लाश जेको आहे खानपुर अस्पताल मां पोस्टमार्टम करायो वियो आहे ऐं वधीक जांच जारी आहे। आख़िरी इतलाउनि ताईं केस दाख़िल न आहे थी सघियो।